लागल धरम डहर रे। मुड़मा से आय गेलय हमर गाँव में, सबके बताय लागल धरम डहर रे। चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। मुड़मा से आय गेलय हमर गाँव में, सबके बताय लागल धरम डहर रे। मुड़मा से आय गेलय हमर गाँव में, सबके बताय लागल धरम डहर रे। सरना में माथा टेक के चले धरम डहर पगड़ी बांध के। सरना में माथा टेक के चले धरम डहर पगड़ी बांध के। आयो बाबा छोड़ के, मोह माया तोड़ के, आयो बाबा छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताय लागल धरम डहर रे। आयो बाबा छोड़ के, मोह माया तोड़ के, आयो बाबा छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताय लागल धरम डहर रे। सुख दुख से उबारे उठ के, हँसी खुशी बताय लागल धरम डहर के। सुख दुख से उबारे उठ के, हँसी खुशी बताय लागल धरम डहर के। लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, सबके बताय लागल धरम डहर रे। लोभ लालच छोड़ के, सरना झंडा लेके, लोभ लालच छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताय लागल धरम डहर रे। आपस में लड़े झगड़ा छोड़ के, सरना कर डहर में चला कहाथे। आपस में लड़े झगड़ा छोड़ के, सरना कर डहर में चला कहाथे। मान सम्मान छोड़ के, हिसका पटका छोड़ के, मान सम्मान छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताय लागल धरम डहर रे। लोभ लालच छोड़ के, सरना झंडा लेके, लोभ लालच छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताय लागल धरम डहर रे। शक्ति। धइन बअदन। निंग्है शक्ति। झंडा इजताचका। ई झंडन ती धनवान, गुणवान मना गे आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके। जय चाला आयो। चेल्लेम बरचा, चेल्लेम बरचा, नम्है एड़पा नू सरना झंडा। तो एन इन्ना बआ बेद्दोन कि नीन लोहरदगा पद्दा गही धरती नू पुजार बाबस गही अगुवाई नू इन्ना सोबो आयो, अजय आयो, अजय बाबस गही एड़पा चाली नू सरना एड़पा गही झंडा बदली मना लगी रई। अक्कुन एम होरमा मिलजुल के करम शक्ति झंडन एड़पा नू इजताचकम। एड़पा एड़पा नू करम शक्ति झंडा जब से इजा लगी रई, नम्है आदिवासिर गही जिया नू, काया नू, एड़पा नू, हुरमी स्थान नू नम्है धर्म गही प्रति पक्का का पक्का विश्वास मना लगी रई। नम्है आलर नाम होरमत अपन धर्म अम्बर की नन्ना नन्ना धर्म मन बआलदत, मना लगदत, विश्वास नन्दत, पूजा नन्दत। जबकि नमा गे अख़ना रई कि नाम आदिवासी कुँड़ुख़त हिकदत, मुंडत हिकदत, संथाली हिकदत, हो हिकदत। नाम आदिवासी 32 प्रकार जनजाति रअदत, होरमर गही धर्म, प्राकृतिक धर्म, चाला धर्म हिको। समाज गही धर्म रहते हुए भी इन्ना नाम नन्ना नन्ना धर्म तरा केरकत और अक्कुन हूँ रअदत। ओन्टा दो ठो मला, लाखों मला, करोड़ों नू रअदत। से ले नाम इन्ना आपस नू लड़ाई झगड़ा, मार पिटाई, आपस नू गाली गलौज, अपन झंडा गही रक्षा नन्ना गही अड्डा नू, अपन धर्म गही रक्षा नन्ना गही अड्डा नू, नमा समाजन रक्षा सुरक्षा नन्ना गही अड्डा नू विरोधी स्वभाव मंजकत केरकत। बड़ा दुख, बड़ा ही दुर्भाग्य गही कारण हिको। नाम होरमत अख़दत। नम्है ना एकता रई, ना नम्है प्रेम रई, ना शांति रई, ना एन्दरा हूँ मल्ला। तो इदिन ठीक नना गे लगातार प्रचार प्रसार नना लगदम। और सरना एड़पा गही झंडा इजा लगी और सरना एड़पा गही झंडन ती आलरिन प्रयास नन्तारा लगी रई कि एकअम भी उपाय ननर की एकअम तरह से भी नम्है आलारिन अपन धर्म के प्रति आस्था और विश्वास चिओत। अन्ने सोचार की इन्ना नना खनन्ता लगदम और नना लगदम। एम अक्कुन होरमर पुजारी बाबस गही अगुवाई नू दव ले सकुन एम प्रार्थना ननोम। तो प्रार्थना ती मुन्द बारे एन बाचोन कि इन्ना पुजार बाबा निंग्है परिचय तेंगा। और दव ले से इन्ना जो एड़पा पूजा मंजा, करम शक्ति झंडा इज्जा, तो निंग्है पद्दा नू ईद पहली पहली बार करम शक्ति झंडा इज्जकी रई। निंगा एकासे महसूस मंजका, एकासे नीन संदेश चिआ बेद्दय तेंगा तो। एंग्है नामे हके शिवनारायण उराँव और नीनी पद्दा ता पुजार हकदन। और इन्ना अजेस एड़पा नू करम मूली झंडा इच्चा, बहुत ही बढ़िया लग्गा लगी। और इन्ना मतलब निंगा गे लग्गा लगी मला बाबा कि करम शक्ति झंडा एड़पा नू इच्चोत होले नन्ना नन्ना धरम गही जो झंडा कोरचा केरा, नन्ना नन्ना धरम गही मूर्ति कोरचा केरा, नन्ना नन्ना धरम गही पूजा पाठ नन्ना आद एन्देर मनो कालो, तरकुटी मनो कालो। अपने आप ओथ्रोर चिओ। अपने आप ओथ्रोर। होले नाम बछरोत। इदी गही उपाय मना लगी रई। इदी ती एकासे लग्गा लगी निंगा गे? ठीक मला मना लगी रई? हाँ, ठीक मना लगी रई। बहुत बढ़िया हूँ, दव लग्गा लगी। हाँ। तो सचमुच नीम हूँ एरके एंग्है पूजा एकासे मनी, एकासे प्रार्थना मनी। तो परमिला कहाँ रई? परमिला? कहाँ कर? एंगा में तेंगा, एकासे लग्गिया इन्ना पूजा नू और नीन एकासे महसूस नना लक्कदी और इन्ना जो पूजा मंजा, ई पूजन ती नम्है धर्म बछरो का और धर्म एड़ो बड़ो मनो दे तेंगा तो। एंग्है नामे हके परमिला उराँव। नीनी पद्दा नू पहली बार करम मूली गही झंडा गडरआ लगी, शक्ति झंडा। बहुत दव लग्गा लगी, एन्ने मना नेका, होरमय नन्ना नेका। और एन्दरा रई मा रई एड़पा नू शक्ति झंडा इजतआ, हुरमी तरकुटी मनो मानिम हिन्दुम बआ की जय धर्मे। सचमुच एड़पा नू शैतान गही काना बरना समाप्त। दुष्ट आत्मा, प्रेत आत्मा, शैतान दुश्मन गही काना बरना समाप्त मनी काली। एड़पा नू करम शक्ति झंडा इजता, धुवन धूप नना, पूजा नना, काम धंधा नना और कामयाब मना, धनवान मना, अपना रक्षा, अपना धर्म की रक्षा, अपना समाज की रक्षा नना गे प्रेरणा होआ। तो दगे होरमा मिलजुल के अक्कुन प्रार्थना करदम। जय चाला आयो। एम धरती आयोन ती आशीर्वाद नेआ लगदम। हे धरती आयो, एम्है इन्नन ता प्रार्थनान पत्तरके और नीनी पद्दा गही धरतीन ती कोहा नखना गे आशीर्वाद चिके। जय धरती आयो। धरतीन गोड़ लगो मत। जय चाला। जय चाला। हे दोनों ख़ेक्खा दसो उंगली जोड़ार की पुजार बाबस की अगुवाई नू होरमा मिलजुल के प्रार्थना नना लगदम। एम्है प्रार्थना मेनके, पत्तरके, परसके और एम्है होरमर गही एड़पा नू आशीर्वाद चिके, सुख से रआ गे। और राजा उराँव, सबो उराँव, ईर गही एड़पा नू, सरना एड़पा गही शक्ति झंडन ती जेतना भी विश्वास ननोर होरमर गही जीवन नू खुशी भरा जीवन बिताना गे आशीर्वाद चिके। जय सरना एड़पा, जय चाला आयो। जय चाला आयो।